बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। पाकिस्तान में 6 जुलाई की तारीख और दोपहर तकरीबन 12 बजे तक की अपडेट्स। लाहौर में शरीफ ख़ानदान के चश्मो चिराग इसहाक डार साहब के ख़ानदान के चश्मो चिराग की जानिब से 2 गैर मुल्की ख़वातीन के अगवा का मामला अब इतना सादा नहीं रहा। कुछ नए पहलू इसके अंदर आए हैं सामने और जनाब FIR के अंदर ख़ास तौर पर अगवा बराए तावान और उसके साथ साथ फिर इज्तमाई ज़्यादती का जुर्म, दोनों इंतहाई ख़तरनाक तरीन जराइम हैं और इनकी जो सज़ाएँ हैं वो भी जनाब लंबी चौड़ी हैं। और इस वक्त बाकायदा तौर पर इस मामले में ना सिर्फ शरीफ ख़ानदान की इंट्रेंस है, इसहाक डार साहब की इंट्रेंस है, पुलिस के ऊपर दबाव भी नज़र आया। लेकिन अब से थोड़ी देर पहले की ये इत्तलात हैं कि पाकिस्तान के ताकतवर हलकों की जानिब से पंजाब की ब्यूरोक्रेसी को, पंजाब की पुलिस को ये पैगाम पहुँचा दिया गया है कि असल बास चाहे वो मरियम नवाज शरीफ साहबा का बेनोई हो, नवाज शरीफ साहब का दामाद हो, इसहाक डार साहब का नवासा हो, उनका बेटा हो, जो भी असली बास है, खुरा अगर उसकी जानिब जा रहा है तो तमाम तर कानूनी कार्रवाई उसके खिलाफ होनी चाहिए, उसको पकड़ा जाना चाहिए। और जिस शख्स के मुतल्लिक पुलिस ये दावा कर रही है, वहीद नामी शख्स जिसके मुतल्लिक कुछ लोग सवालात उठा रहे हैं कि उससे कुर्बानी का बकरा बनाया जा रहा है, ये भी कहा जा रहा है कि उससे पेश किया जाए अवाम के सामने, मीडिया के सामने कि उस वहीद नामी शख्स का इस तमाम तर मामले के अंदर इंटरेस्ट क्या था, आखिरकार उसका रज़ा डार के साथ क्या ताल्लुक़ था, क्या उसका मरियम नवाज साहबा के बहनोई अली डार, नवाज शरीफ साहब के दामाद अली डार, इसहाक डार साहब के बेटे अली डार के साथ क्या उसका भी कोई ताल्लुक़ है। और इस अहम तरीन मामले के ऊपर इस वक्त जाती उमरा और पाकिस्तानी इस्टेब्लिशमेंट बाकायदा तौर पर आमने सामने नज़र आ रहे हैं। इसमें एक बड़ा इंटरेस्टिंग सिनेरियो है, आप ज़रा गौर कीजिएगा कि इमरान खान साहब के जो मुखालिफ सहाफ़ती हल्के हैं वो इस वक्त 2 ग्रोहों के अंदर तकसीम है और वाज़ह तौर पर यह सूरत हाल अब सामने आ चुकी है कि वो इमरान खान साहब के बुग़्ज़ में मुब्तला इमरान खान साहब के मुखालफिन जो कि ख़ुद को सहाफ़ी कहते हैं, अब पता चल गया कि उनमें से कौन शरीफ ख़ानदान के नज़दीक हैं और पता चल गया कि कौन इस्टेब्लिशमेंट के कहने के ऊपर इमरान खान साहब की मुखालफत करते हैं। क्योंकि हमने ये देखा है कि एक मखसूस सहाफ़ती हल्का इमरान खान साहब के बुक्स का शिकार, जहाँ पर उन्हें नज़र आता है कि यहाँ पर इस्टेब्लिशमेंट और नून लीग दोनों के मफादात इमरान खान साहब के ख़िलाफ़ इकट्ठे हैं, वहाँ उन दोनों की हमायत करते नज़र आते हैं, वो इमरान खान की मुखालफत करते नज़र आते हैं। लेकिन अब कुछ ऐसे मखसूस सहाफ़ती हल्के हैं, मखसूस सहाफ़ती अकाउंट्स हैं कि जहाँ से शरीफ ख़ानदान को बचाने की कोशिश की जा रही है और कुछ ऐसे सहाफ़ती हल्के हैं, कुछ ऐसे अकाउंट्स हैं जहाँ से इस किस्म के, अगरचे ये दोनों इमरान खान के मुखालफिन हैं, लेकिन अब वहाँ से इस किस्म के ट्वीट्स या इस किस्म की राय सामने आ रही है कि इस मामले के अंदर शरीफ ख़ानदान मुलव्वस है, इस मामले के अंदर मरियम नवाज साहबा ने दबाव डालने की कोशिश की है और जो भी खुरा जिस तक भी जाता है उसको इस मामले के ऊपर सज़ा होनी चाहिए। आप ज़रा इस सारे चेन को समझिए कि ये जो मामला है, ये जिन साहब का इसके अंदर जिक्र किया जा रहा है कि जनाब अपने दोनों मामुओं को एतमाद में लेकर रज़ा डार साहब ने इन दोनों ख़वातीन को पाकिस्तान बुलाया, वो जो दोनों मामू हैं उनके डेफिनेटली वो इसहाक डार साहब के साहबजादे हैं और ख़ास तौर पर इसमें ज़िक्र अली डार साहब का किया जा रहा है। अली डार जो कि नवाज शरीफ साहब के दामाद हैं, जो कि मरियम नवाज साहबा के बहनोई हैं। आपको याद होगा कि चंद अरसा कबल लाहौर में एक और वाक़या बेकरी में पेश आया था, जहाँ पर शहबाज शरीफ साहब के दामाद और उनके दीगर जो फैमिली के लोग हैं इस तमाम तर मामले के अंदर मुलव्विस थे और फिर उन्हें किस तरह से बचाया गया और फिर जिन लोगों ने, जिन वकला ने उन्हें बचाया, उनको किस तरह से मरकज़ के अंदर, पंजाब के अंदर कानून के अहम तरीन तैनातियों के अंदर कैसे उन्हें अकोमोडेट किया गया। और अब भी ये सवालात उठ रहे हैं कि शरीफ ख़ानदान को बचाने के हवाले से अब कुछ किरदार एक्टिव हो चुके हैं और जो कि अपने मामलात को हर उस सूरत तक, हर उस पॉइंट तक ले जाना चाहते हैं कि जिसके नतीजे में इस मामले के अंदर से शरीफ ख़ानदान को और इसहाक डार के ख़ानदान को निकाल दिया जाए। आज 2 तहरीरें सामने आई हैं, पहले मैं वो आपके सामने रखता हूँ। जंग ग्रुप इसमें बड़ा बुनियादी किरदार अदा कर रहा है। एक तहरीर जनाब सुहेल बड़ाई साहब के सामने आई है। बज़ाहिर कालम का आगाज़ तो उन्होंने कुछ दुखी कुछ सुखी नून लीग के अंदर जो सूरत हाल है वज़रा की उससे किया, लेकिन कालम का अख्ताम वो कहाँ पर कर रहे हैं, मैं वो जुमला आपके सामने रख देता हूँ। लिखते हैं, अंदाज़ा है कि नायब वज़ीर-ए-आज़म इसहाक डार इस वक्त शदीद दुखी होंगे क्योंकि सब सुखी उनके दर पे हैं। अगर उनके नवासे की गिरफ्तारी हो गई तो इसके बाद उनको ज़िम्मेदार ठहराना किसी भी तरह से जायज़ नहीं है। कोई वालिद अपने बेटे के जराइम का ज़िम्मेदार कैसे हो सकता है? मजहबी, कानूनी और अखलाकी तौर पर उनके सियासी ख्यालात
اور ان کے سیاسی فیصلوں پر تنقید بجا، لیکن اس معاملے میں انہیں رگڑنا کسی طور پر بھی جائز نہیں۔ بے شک نواسے کو قانون کی سولی پر چڑھا دیں مگر نانا کی عزت کا جنازہ نہ نکالیں۔ یہ موصوف سہیل وڑائچ صاحب ہیں جو کہ عمران خان صاحب کے اوپر آپ کو یاد ہوگا کبھی بشرا بی بی صاحبہ کے حوالے سے اور انہیں طرح طرح کے نام دے کر، کبھی جناب گوگی، کبھی پنکی، کبھی کس قسم کی چیزیں، کبھی کون سا آر پی او، کبھی کس قسم کا ڈی پی او، کبھی ان کی بہنیں، کبھی جناب ان کے بہنوئی، کبھی کس کس کو، کبھی ان کی سابقہ اہلیہ اور ان کی سابقہ اہلیہ کے رشتہ دار، یعنی دنیا جہان کے جو معاملات ہیں وہ جنگ گروپ اور سہیل وڑائچ صاحب جو ہیں وہ عمران خان صاحب کے کھاتے میں ڈالا کرتے تھے، عمران خان صاحب کے اوپر الزام تراشیاں کیا کرتے تھے، اور یہی صورتحال تقریباً پورے کے پورے جنگ گروپ کی تھی، کچھ دیگر صحافیوں کی بھی تھی۔ اور آج جناب وہ قلم کی نوکیں انہوں نے اپنی تیز کر لی ہیں شریف خاندان کو بچانے کے لیے، اسحاق ڈار صاحب کو بچانے کے لیے۔ بھائی اس موقع پہ کچھ سوالات ہیں، وہ جو آپ کو ایک مخصوص ایجنڈا تھمایا گیا تھا کہ مریم نواز صاحبہ نے جناب بڑی کارروائی کی اور 2 گھنٹے کے اندر پولیس نے بڑی کارروائی ڈالی۔ پولیس نے تو اپنا موقف چینج کر دیا ہے، سی سی ٹی وی فوٹیج سامنے آ گئی ہے۔ آپ کا میڈیا پاکستان کے اندر چاہے نہ رپورٹ کر رہا ہو، سوشل میڈیا رپورٹ کر رہا ہے، ہمارے پاس انٹرنیشنل میڈیا کے حوالہ جات ہیں، وہ ہم آپ کے سامنے رکھتے ہیں۔ لیکن پہلے ایک اور تحریر آپ کے سامنے رکھتے ہیں، موصوف بلال غوری صاحب، ان کی تحریر بھی جنگ اخبار میں سامنے آئی کہ اولاد کی لغزشوں سے ڈوبتی سیاست۔ کالم کا اینڈ تو انہوں نے اس جگہ پر کیا کہ جناب ملنی چاہیے سزا اور قانون اور اس قسم کی، جناب انہوں نے ذکر بھی کیا کہ جو کرائم کنٹرول ڈپارٹمنٹ ہے وہ موقع پر انصاف کرتا ہے، اب اس کے نیفے میں پستول کیوں نہیں چلا۔ لیکن اوپر انہوں نے کمال جناب بڑی مہارت کے ساتھ کچھ انٹرنیشنل واقعات کا، کچھ ملکی واقعات کا ذکر کیا، جس میں انہوں نے تاثر یہ بنانے کی کوشش کی کہ جناب آپ اگر کسی عہدے پر ہوتے ہیں تو رشتہ دار اس قسم کے کام کرتے ہیں، اس میں بھلا آپ کیسے قصوروار ہوتے ہیں۔ امریکہ کی انہوں نے مثال دی، ایوب خان صاحب کی بھی انہوں نے مثال دی، لیکن سوال یہ پیدا ہوتا ہے کہ یہ تمام تر وہی لوگ ہیں جو کہ عمران خان صاحب کے دور حکومت میں کوئی بھی کہیں دور دراز سے کسی جگہ کو پتہ بھی کھڑکتا تھا تو تمام تر چیزیں یہ عمران خان صاحب کے کھاتے میں ڈال دیا کرتے تھے۔ اور اس وقت پوری کوشش یہ ہے کہ کسی طریقے سے اس معاملے کے اندر سے شریف خاندان کو اور اسحاق ڈار صاحب کے خاندان کو نکالا جائے۔ لیکن ہوا بیسیکلی کیا ہے، بازیابی کے حوالے سے جو طرح طرح کی نئی کہانیاں سامنے آ رہی ہیں وہ جناب پہلے ہم آپ کے سامنے رکھتے ہیں، کیونکہ اب جب کل لاہور کے اندر فیصل کامران صاحب نے ڈی اے جی آپریشن لاہور نے وہاں پر پریس کانفرنس کی، وہاں پر جو شور مچا، جب صحافیوں نے سوالات کیے پھر وہ پریس کانفرنس ادھوری چھوڑ کر چلے گئے، تو بیسیکلی کہا یہ جا رہا ہے کہ انہیں وہاں پر کچھ صحافیوں کی جانب سے سیف ایگزٹ دیا گیا، بجائے یہ کہ سوال کیے جاتے، جوابات لیے جاتے، سچ سامنے لایا جاتا۔ یہ شور شرابہ وہاں پر صرف اور صرف اس لیے ہوا کہ جناب اس سے شریف خاندان کو بچایا جا سکے اور اس معاملے کے اوپر اتنا گند پیدا کر دیا جائے، اتنا گند ڈال دیا جائے کہ سچ کہیں دور چلا جائے۔ ڈی آئی جی آپریشن لاہور فیصل کامران صاحب یہ فرماتے ہیں کہ لاہور سے 2 غیر ملکی خواتین کے اغوا برائے تاوان کے کیس میں ہم 8 افراد کو گرفتار کر چکے ہیں اور ایک بڑی سیاسی شخصیت کے رشتہ دار اس میں ملوث ہیں اور پولیس میرٹ پر تحقیقات کر رہی ہے۔ اور وہ کہتے ہیں جناب ہم نے خواتین کی بازیابی کے لیے ڈیفنس میں جب چھاپا مارا تو پتہ چلا کہ یہاں نائب وزیر اعظم کے رشتہ دار کرائے پر رہتے ہیں، یعنی اسحاق ڈار صاحب کے نواسے کا انہوں نے ذکر کیا۔ ان کا کہنا تھا کہ ایک ملزم رضا ڈار کے اہل خانہ نے ان کا نمبر پولیس کو دیا، جس کے بعد ان کی گرفتاری میں مدد ملی۔ اور پھر انہوں نے کہا کہ اس کیس میں باس نامی ایک شخص ملوث ہیں اور یہ وحید نامی شخص ہیں اور لگ بھگ 10 مقدمات ہیں۔ اچھا یہی وہ نقطہ ہے جس کے اوپر کچھ سوالات ہیں کہ یہ جو وحید صاحب ہیں، ان کا علی ڈار کے ساتھ، ان کا رضا ڈار کے ساتھ، ان کا اسحاق ڈار صاحب کے ساتھ، ان کا مریم نواز صاحبہ کے ساتھ، ان کا میاں نواز شریف صاحب کے ساتھ آخر کار کیا تعلق ہے؟ کیا کوئی کرپٹو کرنسی کا معاملہ ہے یا معاملات کچھ لوگ اور بھی ذکر کر رہے ہیں کہ پاکستان میں کچھ ایسے حلقے جو کہ کرپٹو کرنسی کے تمام تر معاملات دیکھ رہے ہیں، جس میں جناب معاملات کو عسکری حلقوں کی طرف بھی لے جایا جا رہا ہے، وہ بھی جناب اس تمام تر معاملے کے پیچھے ہیں۔ اور کیا یہ معاملہ یہیں تک رکا رہے گا یا اس کے اندر کچھ اور چیزیں بھی ہیں؟ اس سے پہلے جو ڈی اے جی آپریشن لاہور ہے، جمعے کے دن موصوف نے یہ فرمایا تھا کہ پولیس نے لاہور کے علاقے ڈیفنس سے نیدرلینڈ اور اسپین سے تعلق رکھنے والی 2 خواتین کو بازیاب کرایا تھا اور ان خواتین نے یہ الزام عائد کیا تھا کہ انہیں یرغمال بنا کر قتل کرنے کی دھمکیاں دی گئیں اور انہیں مبینہ طور پر ریپ کا نشانہ بنایا گیا۔ لیکن اب ڈی اے جی آپریشن صاحب نے اپنا بیان چینج کر دیا ہے اور ان کا یہ کہنا ہے کہ خواتین کو لاہور کے علاقے بھٹا چوک کے قریب اس وقت بازیاب کرایا گیا جب وہ ملزمان سے
मडभेड़ के बाद गाड़ी, अच्छा ये भी एक अजीब सा जुमला है उनका कहना कि मडभेड़ के बाद गाड़ी से निकलने में। मडभेड़ क्या, वो लेके जा रहे थे, रास्ते में बास से बात हो रही थी, कहा गया बास का कुछ और प्लान है, वो फिर गाड़ी मोड़ी, जल्दी में एक्सीडेंट हुआ, लड़कियां चलती गाड़ी से निकलने में कामयाब हुई। वहाँ पर फिर एक ट्रैफिक पुलिस कांस्टेबल की एंट्री हुई, साथ ही करीब एक जगह पर जाके उन्होंने पनाह ली। फिर जनाब पहले पुलिस आई, पता चला कि ये वो पुलिस नहीं है जिस पुलिस का इंतज़ार है, यानी पुलिस के रूप में कोई और था। उसके बाद फिर उन्हीं दोनों ख़वातीन के बगौल असली पुलिस आई, फिर वो बाजियाब हुई। और यहाँ ये कह रहे हैं जनाब कि इस मुठभेड़ के बाद गाड़ी से निकलने में कामयाब हुई और पुलिस ने अपने तहवील में लिया। फिर ये कहते हैं कि 26 जून को इस्लामाबाद पहुँची, मरी दीगर मकामात पर भी गई, 29 जून को लाहौर आई, उनके साथ अगवा का वाक़या पेश आया और जुम्मे को वो ये कह रहे थे कि 4 मुलजमान गिरफ्तार करके अदालत में हमने पेश कर दिए हैं, 5 रोज़ा जिस्मानी रिमांड पर हैं। अब ये कह रहे हैं कि जनाब 8 अफराद हिरासत में हैं, यानी 48 घंटों के अंदर बयानात में 2 बड़ी और अहम तरीन तब्दीलियाँ जो हैं वो आई हैं। और अब वो कहते हैं जनाब कि जब वो दोनों ख़वातीन मुलजमान की गाड़ी से बाहर निकली तो उन्होंने एक फ़िल्टर हाउस में पनाह ली और एक गैर मुल्की खातून ने अपने वालिद और ASP डिफेंस को कॉन्फ्रेंस कॉल पर लिया और बताया कि वो भाग गई हैं, फ़िल्टर हाउस में मौजूद हैं। और ASP मौका पर पहुंचे और तहवील में लिया। फिर उन्होंने रज़ा डार की गिरफ्तारी की तफसीलात भी कुछ नहीं बताई। उन्होंने कहा कि लड़कियों के गाड़ी से निकलने और दूसरी गाड़ी से टक्कर के बाद रज़ा डार घबरा कर आगे बढ़ जाता है, इसे कॉल की जाती है कि वो सरेंडर कर दे। फिर SP कैंट इसे खुद गिरफ्तार करते हैं और पुलिस की तहवील में आने के बाद उससे तफ्तीश का आगाज़ होता है। अहले खाना ने यकीनन उससे कहा होगा कि वो सरेंडर करे, इसलिए उन्होंने जनाब सरेंडर किया। और ये जब बड़े आदमी का अजीज़ इस केस में मुलव्विस था तो हमने सीनियर अफसरान से बात की, CCPO से बात की, हुकूमत के नोटिस में यह मामला लाए। और फिर मौसूफ ये कहते हैं कि मरियम नवाज साहबा समेत आला हुकाम ने हमें यह कहा कि मुलजमान से किसी किस्म की कोई रियायत जो है वो ना की जाए। ये बाकायदा तौर पर एक पूरी जो है वो कहानी है और इस कहानी के मुताबिक जो है वो एक तासुर बनाने की कोशिश की जा रही है कि जनाब शरीफ ख़ानदान हो या इसाक डार ख़ानदान हो, उन्होंने इस तमाम तर मामले के अंदर किसी जगह पर रुकावट नहीं डाली। जनाब मामला ये रुकावट का नहीं है, मामला ये है कि इस मामले की तह तक पहुँचा जाए। इस वक्त इशू ये है कि इस मामले की तह तक पहुँचा जाए। बॉस कौन है, वहीद नामी शख्स का क्या किरदार है, उसका इस तमाम तर मामले से ताल्लुक़ क्या है, पाकिस्तान में क्रिप्टो करेंसी का कारोबार कौन कौन कर रहा है। ये जैसे कहा जा रहा है कभी कुछ नून लीगी साफ़ियों की जानिब से कि 20-21 साल का नौजवान है, कभी ये कहा जा रहा है जनाब ये ख़ुद भी अगवा हुआ था, इसके हाथ पैर भी बंधे हुए थे। इस किस्म की कहानियाँ काफ़ी मार्केट में कुछ मखसूस अकाउंट्स की जानिब से गर्दिश में हैं। ये वो अकाउंट हैं जिनका वाज़ेह तौर पर अब पता चल गया कि ये बेसिकली मियाँ नवाज शरीफ साहब के साथ अलाइन है। इस्टेब्लिशमेंट के हक़ में भी उस वक्त बात किया करते थे जब इस्टेब्लिशमेंट और जो नून लीग है दोनों इमरान खान साहब के क्योंकि उन्होंने इमरान खान साहब के खिलाफ कुछ मुश्तरका कार्रवाइयाँ करनी थी तो इनको इस्तेमाल किया जा रहा था। लेकिन अब जबकि इस मौके के ऊपर कुदरत का अपना एक निज़ाम है, कुदरत का अपना एक इंतकाम है, मकाफ़ात अमल होता है। शरीफ ख़ानदान जब अब गेड़े में आ चुका है, शरीफ ख़ानदान जब अब फंस चुका है, अब इस्टेब्लिशमेंट उनसे फासला करती हुई नज़र आ रही है। और इस किस्म की खबरें तकरीबन 1 माह से आ रही थी कि मरियम नवाज साहबा का जहाज़ हो और फिर उनकी एक खातून जो सूबाई वज़ीर हैं उनकी किसी मुबैना जनाब फ्लैट का जो है वो ज़िक्र हो, जायदाद का ज़िक्र हो बरतानिया के अंदर, और फिर उनके कुछ मखसूस वज़ीरों की करप्शन के मामलात हों। ये तमाम तर चीज़ें गुज़िश्ता तकरीबन 1 माह से मीडिया की जीनत बन रही थी। कहा जा रहा था कि इस्टेब्लिशमेंट फासला इख्तियार कर चुकी है। कुछ मखसूस कालम नगार मुसलसल कालम भी लिख रहे थे कि जुलाई के महीने से शरीफ ख़ानदान के मुश्किल वक्त का, इस हुकूमत के मुश्किल वक्त का आगाज़ होने जा रहा है। फिर कल कुछ इस किस्म की खबरें भी सामने आईं कि लाहौर के वाक़े को लोग भूल जाएंगे जब उन्हें पता चलेगा रावल डैम वीडियो स्कैंडल, एक नए स्कैंडल की बात की जा रही है। इसमें भी कहा जा रहा है कि कुछ ऐसे चेहरे हैं कि जिनके खुरे शरीफ ख़ानदान साहब के साथ जो है वो जाकर मिलते हैं, शरीफ ख़ानदान के साथ जाकर मिलते हैं। और आगे चल कर चाहे कोई भी शख्स जो है जिसके मुतल्लिक ये कहा जा रहा है, नाम लेकर बाकायदा तौर पर कुछ लोग दावा कर रहे हैं कि इस्टेब्लिशमेंट ये कह चुकी और अस्करी हल्के ये कह चुके, ये पैगाम दे चुके पाकिस्तान की ब्यूरोक्रेसी को कि आपने नहीं देखना कि इसके अंदर कोई शख्स जो है वो नवाज शरीफ साहब का दामाद है या कोई शख्स मरियम नवाज साहबा का बेनोई है। मामलात जिस तरफ को भी जाते हैं आपने इन्हें खोल कर रखना है, पाकिस्तानी अवाम के सामने भी और पाकिस्तानी मीडिया के सामने भी, दूध का दूध और पानी का पानी करना है। और इस पर जो बड़े सवालात पैदा हो रहे हैं
وہ خاص طور پر یہ جو فیصل کامران صاحب ہیں ڈی اے جی آپریشن، ان کے بدلتے بیانات 48 گھنٹوں کے اندر بازیابی کے حوالے سے مختلف تھیوریز انہوں نے دیں، پھر رضا ڈار کی گرفتاری کے حوالے سے ان کی جانب سے مختلف تھیوری سامنے آئی، لیکن ایک چیز جو کامن رہی، جو سب نے نوٹ کی، وہ یہی تھی کہ بار بار وہ اس معاملے کے اندر وزیر اعلیٰ پنجاب اور اسحاق ڈار صاحب کے خاندان کی تعریفیں کر رہے ہیں کہ جناب انہوں نے اس معاملے کے اندر رکاوٹ نہیں ڈالی۔ یہ بالکل اسی طرح کی بات ہے کہ کوئی اگر سگنل بند ہو تو سگنل کے اوپر کھڑا ہو جائے تو جناب آپ اس کی تعریفیں کرنا شروع کر دیں گے، دیکھیں جناب کتنا اچھا آدمی ہے، سگنل کے اوپر کھڑا ہو گیا، سگنل بند تھا۔ پاکستان میں شاید اسی کو قانون کی عملداری کہا جاتا ہے، کیونکہ دنیا بھر میں تو کچھ اور طرح سے ہی قانون کو لیا دیکھا جاتا ہے۔ اور پھر اسحاق ڈار صاحب جن کو اس وقت بچانے کے لیے مخصوص صحافتی گروپ ایکٹیو ہے، میاں نواز شریف صاحب جنہیں بچانے کے لیے مخصوص صحافتی گروپ ایکٹیو ہے، ماضی کے کئی ایسے معاملات ہیں، یہ کوئی پہلی مرتبہ ایسا نہیں ہوا، جیسے میں نے آپ کے سامنے شہباز شریف صاحب کے داماد کی مثال رکھی، اس قسم کی مثالیں ماضی میں شریف خاندان سے متعلقہ لوگوں کے متعلق کئی جو ہے وہ اس وقت پاکستان کی تاریخ میں موجود ہیں کہ کیسے قانون کو سائیڈ پر کیا گیا، کیسے آئین کو سائیڈ پر کیا گیا اور کچھ انڈیویجولز کو بچانے کے لیے آئین اور قانون کا جو ہے وہ جنازہ پڑھا دیا گیا۔ لیکن اس مرتبہ اطلاعات یہ ہیں کہ کہا یہ جا چکا ہے کہ اس معاملے کو آپ نے قانون کے ساتھ جو ہے وہ قانون کے تحت جو ہے وہ لے کر آگے بڑھنا ہے، جس کی وجہ سے شریف خاندان اس وقت سخت ترین مشکلات سے دوچار نظر آتا ہے۔ اپنا بہت خیال رکھیے گا، دعاؤں میں یاد رکھیے گا۔ نئی ویڈیو کے ساتھ جلد حاضر ہوں گے، اللہ نے کے بعد۔